नमस्कार। हफ्ते दे लेखे जोखे च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं रजनी अनुभव। आओ, सभनें शा पैह्ले भाल पान्ने आं हफ्ते भर च होई दी गतिविधियें पर। हिजाब विवाद उप्पर कर्नाटक हाई कोर्ट दा फैसला आया ते कोर्ट ने छात्राएं दी याचिका गी खारिज करी ओड़ेआ। कोर्ट ने आखेआ जे हिजाब धर्म दा अनिवार्य हिस्सा नेईं ऐ। स्कूल कालेज च विद्यार्थी यूनिफार्म पाने थमां मना नेईं करी सकदे। कोर्ट ने आखेआ जे इस्लाम च हिजाब पैह्नना जरूरी नेईं ऐ। इस फैसले गी लेइयै अलग-अलग थाह्रें उप्पर अलग-अलग प्रतिक्रियां सामनै आइयां। शिवसेना डोगरा फ्रंट पासेआ इस फैसले गी लेइयै खुशी मनाई गेई ते इस फैसले दी सराह्ना बी कीती गेई। इस मौके उप्पर मठाइयां बंडी गेइयां ते खुशी दा इजहार कीता गेआ। फ्रंट दे प्रधान अशोक गुप्ता होरें आखेआ जे स्कूल च सब्भै इक समान होंदे न, इस आस्तै इस फैसले कन्नै ओह् बेहद खुश न। कर्नाटका हाई कोर्ट के फैसले का स्वागत है, स्वागत है। स्वागत है, स्वागत है। स्वागत है, स्वागत है। कर्नाटका हाई कोर्ट के फैसले का स्वागत है, स्वागत है। स्वागत है, स्वागत है। स्वागत है, स्वागत है। कर्नाटका हाई कोर्ट के फैसले का स्वागत है, स्वागत है। संसद च पीएचई डेली वेजर्स दा मुद्दा चुक्कने उप्पर PHE daily wagers United front ने डाक्टर जितेंद्र सिंह ते जुगल किशोर शर्मा हुंदी सराह्ना कीती। उ'नें आखेआ जे उं'दा मुद्दा चुक्कने लेई उं'दा शुक्रिया ते कन्नै गै आखेआ जे उ'नेंगी उम्मीद जागी ऐ जे उं'दी बक्खिया कीते गेदे वादे तौले शा तौले पूरे होङन ते तौले शा तौले उं'दी मंगें गी मन्नेआ जाग। इक बैठक दे दौरान पत्रकारें कन्नै गल्ल-कत्थ करदे होई फ्रंट दे प्रधान तनवीर हुसैन होरें आखेआ जे ओह् तौले गै कश्मीर च इक बड़ी बड्डी कांफ्रेंस दा आयोजन करन जा'रदे न, जेह्दे च सब्भै भाग लैङन। इस मौके उप्पर उ'नें एह् बी आखेआ जे उं'दा संगठन इक ऐ ते किश लोकें बक्खी उं'दा नांऽ लेइयै उं'दे संगठन दा नांऽ खराब करने दी कोशश कीती जा'रदी ऐ। उ'नें आखेआ जे उस चाल्ली दे संगठन कन्नै उं'दा कोई लैना-देना नेईं ऐ। और जो उसके प्रेसिडेंट, जो पिछली बार भी उनके प्रोटेस्ट किया था और आगे भी वो शायद घेराव देने जा रहे हैं कैजुअल लेबर यूनाइटेड फ्रंट के बैनर के ऊपर, तो मैं स्पष्ट देना करना चाहता हूं कि कैजुअल लेबर यूनाइटेड फ्रंट का एक ही बैनर है, जिसका मैं खुद प्रेसिडेंट हूं, वाइस प्रेसिडेंट तारिक रसूल साहब हैं, कश्मीर प्रोविंस के इमरान साहब हैं, हमारे जहांगीर साहब जनरल सेक्रेटरी हैं, यूसुफ साहब हैं, फरोज साहब हैं, हमारे मौलवी फयाज साहब हैं, ये सारी टीम यहाँ पे है। तो हमारे एक साथी जो है, लोगों को यहाँ पे जो कुछ उसमें गलत गाइड कर रहे हैं, तो मैं स्पष्ट करना चाहता हूँ कि अगर फिर से इस बैनर पे कोई प्रोग्राम होता है कैजुअल लेबर फ्रंट की तरफ से, तो कानूनी कार्रवाई की जाएगी और उनके खिलाफ जो एफआईआर रजिस्टर की जाएगी। क्योंकि आज जम्मू कश्मीर के हालात जानते हैं हम, हम नहीं चाहते हैं कि हमारे प्रोग्राम के बगैर कोई भी प्रोग्राम जो है यूनाइटेड फ्रंट का यहाँ पे हो। हाँ, अलग से कोई लड़ाई लड़ता है वो लड़े, हमें उसको एतराज नहीं है, लेकिन हम सबसे अपील करते हैं, जितने भी साथी हैं, कि एक ही बैनर है जम्मू कश्मीर कैजुअल फ्रंट का, उस लीडरशिप आपके सामने है, इस बैनर के नीचे आइए, हम मिलजुल के लड़ाई लड़ेंगे। हमें किसी पर घरेलू कोई इंतशार नहीं है, हम मसले को हल करना चाहते हैं। तो एक सिंगल यूनाइटेड बैनर है, वो यूनाइटेड फ्रंट का प्लेटफॉर्म है, उसमें आके इस लड़ाई को लड़ें। ये मैंने कहना था। मैं रिक्वेस्ट करूंगा, जो इमरान साहब हैं हमारे कश्मीर प्रोविंस के प्रेसिडेंट हैं। कानून कश्मीर ने कश्मीरी पंडितें कन्नै होआ 'रदे जेनोसाइड उप्पर प्रिवेंशन बिल आनियै इसगी एक्ट दा रूप देने दी मंग कीती। जम्मू च आयोजित इक पत्रकार वार्ता च पनुन कश्मीर ने आखेआ जे अज्ज 30 साल बाद कश्मीरी विस्थापितें दे दर्द गी देश समझी सकेआ ऐ ते अफसोस ते इस गल्ल दा ऐ, इस चाल्ली दे नरसंहार गी रोकने लेई हाली तोड़ी कोई बी कनून नेईं बनाया गेआ। इस आस्तै उ'नें मंग करदे होई आखेआ जे तौले शा तौले जेनोसाइड प्रिवेंशन बिल आनियै इसगी एक्ट दा रूप दित्ता जा। उ'नें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पासेआ कश्मीर फाइल्स उप्पर दित्ती गेदी उंदी प्रतिक्रिया दी सराह्ना कीती ते आखेआ जे प्रधानमंत्री होरें उंदा दर्द समझेआ, एह्दे लेई ओह् प्रधानमंत्री हुंदे शुक्रगुजार न। हमारे हिंदुस्तान के जो कानून हैं, उनमें आज तक जीनोसाइड को रोकने और पनिश करने का कोई कानून नहीं है। हमने 3 साल पहले एक एक्ट, एक बिल का प्रारूप तैयार किया और हिंदुस्तान के पार्लियामेंटेरियंस को, हिंदुस्तान की सरकार को और हिंदुस्तान के बुद्धिजीवी वर्ग को और मीडिया के सामने इसे प्रस्तुत किया था, जिसे हमने Panun Kashmir Prevention of Atrocities and Genocide Act का नाम दिया था। क्योंकि आज एक जागृति दिखाई दे रही है, जीनोसाइड को हिंदुस्तान का मानस आज मान रहा है और आल J&K RTC association पासेआ बुधवारें इक पत्रकार वार्ता दा आयोजन कीता गेआ। इस मौके उप्पर बोलदे होई एसोसिएशन दे अध्यक्ष देवराज सिंह बाली होरें पत्रकारें गी उंदा मुद्दा चुक्कने लेई धन्नवाद कीता। उ'नें आखेआ जे एह् पत्रकारें दी वजह कन्नै गै संभव होई पाया ऐ जे उंदी मंगें गी जायज समझेआ जा'रदा ऐ। उ'नें उम्मीद जताई कि तौले गै उंदी मंगें गी पूरा कीता जाग। उंदी मंगें च वेतन विसंगतियां जारी करना, कोला एरियर देना ते बाकी मंगां शामल हियां। गौर किए हैं। हम यूटी सरकार से, खास करके चीफ सेक्रेटरी साहब से, फाइनेंस डिपार्टमेंट को ये अपील करते हैं, जो हमारा पैसा है एरियर रिटायर एम्प्लॉइज़ का, वो रिलीज़ किया जाए, क्योंकि सेंटर से भी अब पैसा काफ़ी आ गया है। अब पैसे की कोई कमी, पहले भी आता था, लेकिन अब और आ गया है। लिहाजा हमारा जो पैसा है रिलीज़ किया जाए, क्योंकि जो कॉरपोरेशन का एम्प्लॉइज़ है उसकी पेंशन तो होती नहीं है, जो उसका दारोमदार इसी एरियर पर होता है। तो इसलिए यूटी सरकार को फिर हम अपील करते हैं, जो रिटायर एम्प्लॉइज़ का पैसा है वो रिलीज़ किया जाए। धन्यवाद। राश्ट्री लोक जनशक्ति पार्टी पासेआ बुधवारें सरकार दे खिलाफ प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें सरकार पासेआ युवाएं दे प्रति अपनाई जा'रदी नीतियें दी निंदा कीती। प्रदर्शनकारियें आखेआ जे इस बेल्ले जम्मू कश्मीर च बेरोजगारी दिन-ब-दिन बधदी जा'रदी ऐ, युवा आए दिन सड़कें उप्पर न, पर सरकार ऐ जे इस बक्खी कोई बी ध्यान नेईं देआ'रदी। उ'नें सरकार दे प्रति नाराजगी जताई ते आखेआ जे उंदी पार्टी म्हेशा युवाएं कन्नै खड़ोती रौह्ग। का उपयोग करने लगे, वो नशे की ओर जा रहे हैं, इसका जिम्मेदार कौन है? आखिर कब तक? अगर कुछ चीज़ें गवर्नमेंट वादा करती है कि कुछ चीज़ें हम संभाल रहे हैं, तो यूथ पे कंसंट्रेट क्यों नहीं है? हम यही चाहते हैं माननीय हमारे एलजी साहब से कि हमारे जितने भी आज युवा सड़कों पे हैं, चाहे वो डेली वेजर है, चाहे वो पीएचई डिपार्टमेंट है, जितने भी हमारे आज बेरोजगार बच्चे हैं, उनके बारे में सोचा जाए और उनके जो मसले हैं जल्द से जल्द उन पे, उनकी प्रॉब्लम्स हल। Joint action committee reserved category 28 मार्च गी अपनी मंगें गी लेइयै रैली कड्ढग। इस गल्ला दी जानकारी वीरवारें उ'नें इक पत्रकार वार्ता दे दौरान दित्ती। कमेटी दे सदस्यें आखेआ जे पिछले काफी चिरें थमां अपनी मंगें गी लेइयै अवाज चुक्का दे न, पर हल्ली तोड़ी उंदी मंगें उप्पर कोई गौर नेईं कीता गेआ, जेह्दे बाद उ'नें हून एह् फैसला कीता ऐ जे 28 मार्च गी ओह् रोष रैली शांतिपूर्ण तरीके कन्नै कड्ढङन। एह् रैली गुरु रविदास सभा बाहू फोर्ट थमां शुरू होग ते शैह्र भर च घुम्मने दे बाद डाक्टर बी आर अम्बेडकर चौक च जाइयै संपन्न होग। कमेटी दी मंगें च पद 29 च आरक्षण, मंडल कमीशन रिपोर्ट लागू करना ते बाकी मंगां शामल न। 28 मार्च को सोमवार के दिन एक बहुत बड़ी महारैली, जो कि पीसफुल रैली होगी, वो हम करने जा रहे हैं। और वो रैली जो है, उसका भी मैं आपको बता दूं कि वो रैली जो है हमारा श्री गुरु रविदास सभा बाहू फोर्ट जो है, वहाँ से 11 बजे निकलेगी और फिर उसका रूट रहेगा, पहले हम आएंगे ये जो फोर्थ ब्रिज है गुज्जर नगर का, उससे निकलेंगे, then we'll come towards Hari Singh Park Road जो है इससे, then early times के ऑफिस से लेफ्ट आ जाएंगे और फिर ये जो हमारा पहले वाला पुल जो है ये तवी ब्रिज, इसको पार करके we'll take the route of University Road and ultimately वो जो हमारा चौक है, डॉक्टर भीमराव अम्बेडकर चौक, वहाँ पे जा करके हम जो है वो श्रद्धांजलि वगैरह देंगे और वहाँ से फिर जो है वापस जो है वो लोग हमारा परिसीमन आयोग दी अंतरिम रिपोर्ट गी लेइयै वीरवारें पैंथर्स पार्टी द्वारा प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें नारेबाजी कर नाराजगी जताई। पैंथर्स नेता राजेश पडगोत्रा होरें आयोग उप्पर विधान सभाएं गी तोड़ने दा आरोप लाया। राजेश पडगोत्रा होरें आखेआ जे जिस चाल्ली इक विधान सभा दी पंचायत गी दूई विधान सभा दी सत्ता कन्नै जोड़ेआ जा'रदा ऐ, एह्दे कन्नै एह् साफ जाहिर ऐ जे परिसीमन बीजेपी दे फायदे लेई करवाया जा'रदा ऐ ते एह्दा होर कोई बी फायदा नेईं ऐ। उ'नें एह्दे उप्पर नाराजगी जतांदे होई आखेआ जे इस चाल्ली दी रिपोर्ट नामंजूर ऐ ते उ'नेंगी एह्दे उप्पर परतियै विचार करना चाहिदा। आज हमने जो है ये विरोध प्रदर्शन इसलिए किया है कि आज हमने जो चीफ इलेक्टोरल ऑफिसर है, उनको हमने जो है वो मेमोरेंडम के तौर पर अपने ऑब्जेक्शन फाइल करने हैं। और ये जो एसोसिएट मेंबर हैं जुगल किशोर शर्मा जी, ये इन्होंने सांबा कॉन्स्टिट्यूएंसी को बर्बाद करके रख दिया है अपने मफाद की खातिर। और जहाँ जहाँ इनके कैंडिडेट हैं, उनको फायदा पहुँचाने के लिए, उनको फायदा देने के लिए कॉन्स्टिट्यूएंसियों के टुकड़े टुकड़े कर दिए हैं। ये पैंथर्स पार्टी बर्दाश्त करने के लिए तैयार नहीं है। जब तक गुढ़ा सलाथिया को विजयपुर में नहीं रहने देते, पैंथर्स पार्टी चुप बैठने वाली नहीं है। आल जम्मू एंड कश्मीर पंचायत कांफ्रेंस ने टारगेट किलिंग च पंचायत प्रतिनिधियें गी नशाना बनाने उप्पर चिंता व्यक्त कीती। इक पत्रकार वार्ता च कांफ्रेंस दे अध्यक्ष अनिल शर्मा होरें आखेआ जे 2011 कोला लेइयै हाली तोड़ी आतंकियें 30 थमां दे करीब पंचायत प्रतिनिधियें गी नशाना बनाया ऐ। उ'नें गृह मंत्री अमित शाह होरें गी पंचायत प्रतिनिधियें गी सुरक्षा मुहैया करवाने दी मंग कीती। इस मौके पर अनिल शर्मा होरें पंच सरपंचें दे वेतन दा मुद्दा बी चुक्केआ ते आखेआ जे इस वेतन च उंदा गुजारा करी पाना वाकई बड़ा मुश्किल ऐ। इस आस्तै उ'नें सरकार गी पंचें दा वेतन घट्ट शा घट्ट 5000 ते सरपंचें दा घट्ट शा घट्ट 10,000 वेतन बधाने दी मंग कीती। इस दौरान उ'नें ई-टैंडरिंग ते बाकी मुद्दें दी गल्ल बी कीती। पंच को मिल रहा है, 3000 रुपया सरपंच को मिल रहा है। हमारा पिछले दिनों 4 दिन का दौरा उधमपुर डिस्ट्रिक्ट के अंदर रहा। रामनगर, डुड्डू, बसंतगढ़, खनेड़, जखेड़, लाटी, दून, चनैनी, ये तमाम इलाके में हम लोगों ने जो है वो दौरा किया। वहां के पंच सरपंच रो रहे हैं, परेशान हैं, बहुत ज्यादा परेशान हैं इस बात के लिए कि एक तो जो है ई-टेंडरिंग की वजह से हमारे कामकाज नहीं हो रहे हैं, हमारा पैसा लैप्स हो रहा है, आवाम हमें पूछ रही है, और दूसरा कि जहां 1000 रुपए में कौन सा पंच सरपंच जो है वो अपनी फैमिली को सरवाइव कर पाएगा? कौन सा पंच जो है वो इतना टाइम जो है वो 24 घंटे आवाम के लिए देता है? तमाम जो आपके 24 डिपार्टमेंट है उनको हैंडल करता है, उनकी स्कीमों को ग्रास रूट लेवल तक पहुंचाने की कोशिश करता है हमारा पंच और हमारा सरपंच, लेकिन उसको बाद में सिटिंग फीस दी जाती है। हून बेला होआ दा इक लौह्की नेही ब्रेक दा, मिलने आं ब्रेक दे बाद। मजबूती की पहचान ACC cement, Messrs Bishandas Jaswal and sons, authorised stockist, ACC cement, 45 transport Nagar, Jammu. रंगीन खबरों की परत दर परत खोलता है तबसरा। तबसरा बयां करता है खबर के पीछे की कहानी। पीर पंचाल से सब कुछ दिखता है। ब्रेक दे बाद परतियै तुं'दा स्वागत ऐ हफ्ते दे लेखे जोखे च। प्रिंसिपल इंदिरा गांधी गौरमेंट डेंटल कालेज doctor Rakesh Gupta हुंदे पासेआ वीरवारें पत्रकार वार्ता दा आयोजन कीता गेआ। इस दौरान उ'नें जानकारी दित्ती जे 20 मार्च गी मनाए जाने आह्ले वर्ल्ड ओरल हैल्थ डे दे उपलक्ष्य उप्पर उं'दे पासेआ पूरे हफ्ते च कार्यक्रमें दा आयोजन करी लोकें गी ओरल हैल्थ दे प्रति जागरूक कीता गेआ। उ'नें दस्सेआ जे इस ब'रे दी थीम ही "Be proud of your mouth" रक्खी गेदी ही ते एह्दे च लोकें गी दस्सेआ गेआ जे ओह् कि'यां अपनी ओरल हैल्थ दा ख्याल रक्खी सकदे न ताकि ओह् सुरक्षित रेही सकन। डाक्टर राकेश गुप्ता होरें ओरल हैल्थ दे म्हत्तव बारै विस्तार कन्नै जानकारी सांझा कीती। 20 मार्च को हर साल सेलिब्रेट किया जाता है। इसका 2013 में फाउंडेशन रखा गया था सेलिब्रेशन कि 20 मार्च को हर साल हम इसको सेलिब्रेट करेंगे और Federation of Dentistry of International ने एक रेजोल्यूशन पास करके इसको अडॉप्ट किया था। हर साल इसका एक थीम होता है। इस साल का थीम है "Be proud of your mouth"। तो हमने इस कॉन्टेक्स्ट में इस इंदिरा गांधी गवर्नमेंट डेंटल कॉलेज जम्मू में हमने इसको एक हफ्ते के सेलिब्रेशन के तौर पे मनाया है। उस कॉन्टेक्स्ट में हमने लोगों को, बेसिक इसका जो मकसद है, अवेयरनेस देना है पूरी सोसाइटी को कि आपकी एक अच्छी ओरल हाइजीन, अच्छे दांत होना, आपका अच्छा मुंह अंदर स्ट्रक्चर होने, इसकी क्या सिग्निफिकेंस है। जब एक अच्छी हाइजीन होगी तो स्ट्रक्चर अच्छा होगा, ओरल कैविटी के स्ट्रक्चर भी अच्छे होंगे। सोमवारें केसी रेजिडेंसी इलाके च इक बड्डा हादसा पेश आया। इलाके च कबाड़ च अग्ग लग्गने कारण बड्डे हादसे च लोकें दे हताहत होने दी खबर बी मिली। एह्दे बाद किश लोकें गी सुरक्षित बाह्र कड्ढेआ गेआ। उ'नेंगी सेंट पॉल चर्च बी रक्खेआ गेआ। हर बक्खी उ'नेंगी स्हूलत दित्ती गेई। इस बारे च मती जानकारी सांझा कीती चर्च दे फादर रेव विजय कुमार होरें। और हर रूप से इनकी सहायता की जा रही, खाने के लिए, रहने का सब इंतज़ाम किया गया है। और हमने इनको कहा है कि हमारी ओर से कोई दिक्कत नहीं, जब तक आप यहाँ पर रहना चाहते हैं आप रहें, और आगे भी जो भी इनकी मदद की कोशिश होगी हमारी ओर से कि हम पूरी इनकी मदद करेंगे, ताकि ये लोग, जो भी इनकी ज़रूरत है वो पूरी की जा सके। फागुन माह च जिसलै गुलाल हथेलियें ते गल्लें कोला होइयै आसमान च उडदे न ते हर तरफ इक्कै गल्ल सुनने गी लभदी ऐ, "बुरा ना मानो होली है" दी आवाज़ सानूं सनोचन लेई पौंदी ऐ। रंग ते उमंग दे इस त्यहारा गी जम्मू दी फिजा च खासा उत्साह दिक्खने गी लब्भेआ। लम्बे अरसे बाद जम्मू इस बार पूरे देशा कन्नै होली मनान जा'रदा ऐ। शुक्रवारें यानी अज्ज जम्मू च स्थानी ते प्रवासी लोकें किट्ठे होइयै होली मनाई। एह्दे कोला पैह्ले होली आमतौरा उप्पर बाह्र दे लोक इक दिन पैह्ले गै मनाई लैंदे हे, पर इस बारी सभनें किट्ठे होइयै होली मनाई। बच्चे ते युवाएं रंग, पिचकारियें ते गुब्बारें दी जम्मियै खरीदारी कीती। शैह्र, गली म्हल्ले च निक्के-निक्के बच्चे इक दूए पर पानी दे गुब्बारे सु'टदे नजर आए। हर तरफ खुशी दी लैह्र लब्भी। आंगनवाड़ी वर्कर्स वेलफेयर एसोसिएशन पासेआ सोमवारें अपनी मंगें गी लेइयै इक पत्रकार वार्ता दा आयोजन कीता गेआ। एसोसिएशन दे सदस्यें इस दौरान अपनी मंगें गी उजागर कीता। उ'नें आखेआ जे काफी चिरें थमां ओह् बड़े घट्ट वेतन उप्पर कम्म करा'रदे न। उ'नें आखेआ जे इन्ने घट्ट वेतन च गुजारा करी पाना बड़ा गै मुश्किल ऐ। उ'नें आखेआ जे तौले शा तौले उं'दी लंबित वेतन गी जारी कीता जाए ते कन्नै गै कन्नै वेतन बधाने दी गल्ल बी कीती। उ'नें आखेआ जे उं'दी सब्भै मंगें गी तौले शा तौला पूरा कीता जाए। अगर उं'दी मंगां तौले शा तौले पूरियां नेईं होइयां ते ओह् उग्र प्रदर्शन करने लेई मजबूर होई जाङन। पर मंथ, वो भी 8 महीने, 10 महीने के बाद देती है। और पिछले 10 सालों से, 2011 के बाद आज तक प्रदेश की ओर से एक नया पैसा नहीं बढ़ाया गया है। और हम आज के दिन ये मांग कर रहे हैं कि जैसे हरियाणा सरकार 8200 रुपया अपनी ओर से देती है, दिल्ली सरकार 7800 रुपया अपनी ओर से देती है, पंजाब सरकार जम्मू यूनिवर्सिटी दे छात्रें रोड ब्लाक करी सोमवारें जोरदार प्रदर्शन कीता। उ'नें आखेआ जे 2018 च इक आर्डर निकलेआ हा, जेह्दे तैह्त अगले 10 सालें तोड़ी टीचर्स दी कोई भर्ती नेईं होग। उ'नें आखेआ जे अगर टीचर्स दी भर्ती गै नेईं होनी ते फ्ही बीएड कोर्सेज करने दा केह् फायदा? उ'नें माननीय उपराज्यपाल हुंदे कन्नै दरख्वास्त करदे होई आखेआ जे इस आर्डर गी रिवोक कीता जाए ताकि छात्रें दे भविक्ख कन्नै जेह्ड़ा खिलवाड़ होआ दा ओह्दे थमां बचाव होई सकै ते उं'दा भविक्ख उज्जवल होई सकै। एकत्रित हुए हैं। 2018 में गवर्नमेंट ने एक फैसला लिया था, जिसमें सैक का डिसीजन था, आने वाले 10 सालों तक कोई भी टीचर्स की वैकेंसी नहीं निकलेगी। मुझे बताइए, आज जो जम्मू विश्वविद्यालय में छात्र पढ़ रहा है, मास्टर्स की डिग्री कर रहा है, वो इसीलिए कि अपना सुनहरे भविष्य की कल्पना कर रहा है। मगर 2018 में पुराने राज्यपाल की गलती है, मगर मनोज सिन्हा नए हैं। हम उनसे ये गुजारिश करते हैं और मांग करते हैं, आप इस डिसीजन को रिवोक कीजिए। जब तक ये डिसीजन रिवोक नहीं होगा, हमारे यहाँ संघर्ष इसी प्रकार चलता रहेगा। मनोज सिन्हा विद्यार्थी परिषद के कार्यकर्ता भी रहे हैं और वो अच्छे से जानते हैं कि किस प्रकार से विद्यार्थी जो है अपनी मांगों के लिए लड़ते हैं। सिविक सफाई कर्मचारी यूनियन ने सोमवारें अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें नारेबाजी करदे होई नाराजगी जताई। यूनियन दे प्रधान रिंकू गिल होरें आखेआ जे उं'दी गल्ल उच्च अधिकारियें कन्नै होई ते उ'नें आखेआ जे उं'दी मंगें गी मनङन ते उ'नेंगी आश्वासन बी दित्ता। पर उ'नें आखेआ छड़ा आश्वासन उप्पर गल्ल नेईं चलनी, जब तक उ'नेंगी लिखित तौरा पर कुछ नेईं दित्ता जंदा, उं'दा संघर्ष इ'यां गै जारी रौह्ग। साथ ही साथ मेडिकल इंश्योरेंस का मसला था, जो कि आज तक किसी भी सफाई कर्मचारी मुलाजिम का नहीं था। तो लेकिन हमारी जब बातचीत हुई, हमने उनसे यही कहा कि हमें जितनी भी डिमांडों पर बातचीत हुई है, तो ये रिटन में चाहिए। अगर आज हमें वो रिटन में मिल जाता है तो ठीक है, अगर नहीं मिलता तो मजबूरन म्युनिसिपल कॉरपोरेशन के जितने भी मुलाजिम हैं, वो सड़कों पर उतरेंगे। कश्मीर घाटी च 1990 च होए दे कश्मीरी पंडितें दे नरसंहार गी लेइयै सोमवारें शिवसेना डोगरा फ्रंट पासेआ प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें नारेबाजी करी नाराजगी जताई। फ्रंट दे प्रधान अशोक गुप्ता होरें आखेआ जे उस बेल्ले दे जेह्ड़े कश्मीरी पंडितें कन्नै होआ हा, उसगी कदें बी भुलाया नेईं जाई सकदा। उ'नें आखेआ जे उस बेल्ले दे अधिकारियें दे खिलाफ कार्रवाई होनी लोड़चदी। अशोक गुप्ता होरें आखेआ जे कश्मीर फाइल्स फिल्म दी वजह कन्नै एह् सच्चाई दुनिया दे सामनै आवा'रदी ऐ। उ'नें फिल्म दे निर्देशक दी सराहना कीती ते इस नरसंहार दी जांच करने दी मंग कीती। उनको सल्यूट है, लेकिन एक बात ज़रूर कहना चाहता हूँ, जिन लोगों ने ज़्यादतियाँ करी हैं, जो सत्ता के अंदर थे, जो कुर्सियों पर थे, जो पुलिस के अंदर थे, जो उस समय के शासक थे, उनको पकड़ करके जेलों में बंद करना होगा और उनके खिलाफ कार्रवाई करनी। अपनी मंगें गी लेइयै सोमवारें इक बारी परतियै All J&K PHE ITI Trained CP Worker and Land Owner Association पासेआ प्रदर्शन कीता गेआ। सैकड़ें दी संख्या च प्रदर्शनकारियें सरकार दी नीतियें दे प्रति नाराजगी जताई। प्रदर्शनकारियें दा आखना एह् हा जे ओह् पिछले काफी चिरै थमां उ'नेंगी नियमित कर मिनिमम वेजेस एक्ट लागू करने दी मंग करा'रदे न, पर हाली तोड़ी उं'दी मंगें उप्पर कोई गौर नेईं कीता गेआ। उ'नें आखेआ जे तौले शा तौले उं'दी मंगें गी पूरा कीता जा। इस दौरान प्रदर्शनकारियें जिसलै राजभवन बक्खी जाने दा रुख कीता ते पुलिस ने उ'नेंगी अग्गें जाने शा रोकेआ। इस दौरान पुलिस ने प्रदर्शनकारियें उप्पर बल प्रयोग बी कीता। यहाँ पे खत्म नहीं होता। पुलिस की अपनी ड्यूटी है, पुलिस अपनी ड्यूटी कर रही है। साइन करा लोगों आपको। खाली है, वो अपने बेटी पढ़ाओ, आप इसके आगे जो सबका विकास, वो कहाँ तक इंसाफ है? आज जम्मू कश्मीर की ये गरीबों को मलाई जो है, पूरा एक मंच पर हम सरकार को बाहर कर देना चाहते हैं कि जब तक ना हमारा मसला हल हो जाएगा, तब तक हम यहाँ से हट नहीं जाएंगे। एक भी रहेगा। हफ्ते दे लेखे जोखे दे अज्ज दे इस अंक च बस इन्ना गै। मी ते मेरी पूरी टीम गी देओ इजाजत ते तुस दिखदे र'वो पीपी न्यूज़ लाइन। नमस्कार। मजबूती की पहचान ACC cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu.